ఓం శ్రీ సుబ్రహ్మణ్యేశ్వర స్వామి నేనమ సుబ్రహ్మణ్య స్వామి యొక్క ఈ స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మనకు ఆరోగ్యాన్ని శక్తిని అందిస్తుంది వ్యాధులను తొలగించడంలో సహాయపడుతుంది ఈ స్తోత్రం వల్ల మెదడుకు శక్తిని పెంచుతుంది మానసిక శక్తిని మనసును ప్రశాంతతను అందిస్తుంది ఈ షోడశనామ స్తోత్రం వల్ల శత్రువుల నుండి రక్షణ కూడా కల్పిస్తుంది మనకు ధైర్యాన్ని మరియు ధర్మాన్ని కూడా అందిస్తుంది మనస్సును శుద్ధి చేస్తుంది ఈ స్తోత్రాన్ని భక్తితో నమ్మకంతో నిత్యం పఠించడం వల్ల ఏ కార్యం తలపెట్టినా విజయాన్ని సాధించవచ్చు శ్రీ సుబ్రహ్మణ్య షోడశనామ స్తోత్రం अस्य श्रीसुब्रह्मण्यषोडशनामस्तोत्रमहामन्त्रस्य अगस्त्यो भगवान् ऋषिः अनुष्टुप्छन्दः सुब्रह्मण्यो देवताममेष्टसिद्ध्य तेजपि विनियोगः ध्यानम् षड्वक्त्रं शिकिवाहनं त्रिनयनम् चित्राम्बरालं कृतम् शक्तिं वज्रमसिं त्रिशूलमभयं कीटं धनुश्चक्रकम् पाशां कुक्कुटमङ्कुशं च वरदं हस्ते तधानं सदा ध्याये दीप्सितसिद्धितं शिवसुतं स्कन्दं सुराराधितम् प्रदमो ज्ञानशक्त्यात्मा द्वितीयस्कन्द एव च अग्निगर्भसृतीयस्तु बाहुलीयश्चतुर्दकः गाङ्गेयः पञ्चमः प्रोक्तः षष्ठः श्रवणोद्भवः सप्तमः कार्तिकेयश्च कुमाराश्चाष्टमस्तता नवमः प्रोक्तो दशमस्तारकान्तकः एकादशश्च सेनानिः गुहो द्वादश एव च त्रयोदशो ब्रह्मचारी शिवतेजश्चितुदशः क्रौञ्चदारी पञ्चदशः शिकिवाहनः षोडशैतानि नामानि यः पठेद्भक्तिसंयुतः बृहस्पतिसमोवाचि बृहतीजो युतो भवेत् यद्यत्पार्थये मर्त्यसत् सर्वं लभते ध्रुवम् इति श्रीसुब्रह्मण्यषोडशनामस्तोत्रं सम्पूर्णम्